लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बात करबो बिलासपुर जिला के बिल्हा क्षेत्र के। भीम आर्मी, भारत एकता मिशन छत्तीसगढ़ अउ 25 अलग-अलग महिला समिति द्वारा बिल्हा के देसी दारू भट्ठी बंद करे बर आंदोलन करिस, जेकर बर पूर्ण शराबबंदी करे खातिर महामहिम राज्यपाल महोदया जी ला सहायक जिला आबकारी अधिकारी बिलासपुर एल के चौबे जी ला ज्ञापन सौंपिस, जेमा भीम आर्मी भारत एकता मिशन छत्तीसगढ़ के प्रदेश संयोजक मनोज लहरे अउ 25 अलग-अलग महिला समिति के महिला मन आंदोलन म शामिल रहिस। बिल्हा ले न्यूज़ 36 जोन खबर सुनावत हे आप मन ला, ये हवय देसी शराब भट्ठी के बंद करे के बारे म। आज एमन बंद करे के आह्वान करत हे। त आवा जानकारी लेथन कि बिल्हा म कौन-कौन से समूह अउ कौन-कौन से संगठन ये मुहिम म हवय कि देसी भट्ठी ला, दारू भट्ठी ला बंद कराया जाथे। त आवा बात करत हन हमन कि का मांग हवय आप मन के अउ का चाहत हव? हमन दारू भट्ठी ला बंद करवाना चाहत हन। फाटक के नीचे में हे एक ठो, ओकर बाद 1 तारीख के एमेर आए हे, हमन ला बहुत परेशानी होथे। 6 साल के लइका ओमेर खतम होइस हे फाटक के खाल्हे। एडीएम से बात हो रहिस के एमेर दारू भट्ठी बंद होना चाहिए, तो बोलिस के नहीं, हाँ बंद होही बोलिस। हमन केहेन ले ठीक हे, हाँ भाई बंद तो होही, आज होही कल होही, अब ये तो बढ़त जात हे भाई। अब हमन काम बूता ल आथन, ओ जग रेंग नहीं सकत हन। हमन बंद करवाए ला आए हवन, केसला से समिति वाला, प्रगति समिति वाला, बंद होना चाहिए दारू भट्ठी। और यहाँ पे बहुत हानि होथे, एकर वजह से सब आए हन, सब महिला, बहुत सारा महिला आए हन, यहाँ मौजूद हन। बंद होना चाहिए दारू भट्ठी। और मोर समूह के नाम जय चंद्रहासिनी एसएचजी से हूँ और मैं सक्रिय महिला हूँ और मेरे गांव में 11 समूह, महिला स्व सहायता समूह है और पूरी की पूरी यहाँ सब महिला समूह को लेकर मैं आई हूँ। यहाँ बहुत ज़्यादा यहाँ समस्या उत्पन्न हो रही है और हम सुबह से यहाँ आकर बैठे हैं और यहाँ पे दारू भट्ठी बंद करने के लिए हम सब लोग, हम सब महिला मिलकर यहाँ भट्ठी बंद करवाने के लिए आए हैं। देखिए, हमन ह जो है आए हन यहाँ छत्तीसगढ़ म पूर्ण शराबबंदी के मांग ला लेकर के। यहाँ छत्तीसगढ़ सरकार जेन वर्तमान म हे, कांग्रेस सरकार ह ए चुनाव के दरमियान गांव-गांव म घूम के बताए रहिस हे अपन घोषणा पत्र म कि शराबबंदी करे जाही, हमन के सरकार बन जाही तो। और अभी लगभग 1 साल ले ज़्यादा हो गए हे, 2-3 महीना, और सरकार ह नवा-नवा अउ दुकान खोलत हे, सब दारू भट्ठी खोलत हे। एकर लिए विरोध म हमन ह यहाँ आए हन। नहीं, इसमें हम जो शासन के नियम हैं उसके अनुरूप काम करेंगे। जो प्रतिवेदन है वो शासन के पास पहुंचाएंगे। इसमें निर्णय शासन स्तर से होता है। तो इनकर जो मांग है प्रशासन तक रखे गए है, तो ये मांग ला प्रशासन कहाँ तक पहुँचात हे, एला जानकारी अब प्रशासन ही दे पाही। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़, बिल्हा ले मैं संजय गढ़ेवाल।